किने सेवा करता हमारा आदमी जुटल बा हम तो अकेले खाना बनाइए जा हम आप कहां के हुआ जो तो साथ के को तुम आज महाशिवरात्रि के शुभ अवसर पर हमके जा कुछ बोले कुछ गावे कुछ सिखावे कुछ सीखे के मौका मिलल बा तो बजरंग दल के जितना भी का हो बजरंग दल के का भाई जा आवो भैया तू जा आवो कहां गलन बिक्की भैया ए बिक्की भैया को बुलाइए हेलो का कहत रू पाछा बने आवो आगा अच्छा अभी का निमन बात कलू है जे आगे आओ कह का कहत रू बजरंग दल के का हो ई बजरंग दल के जे बानू उ सब बजरंग दल के सेवक ह हनुमान जी के सीन है हां एकदम चिन्ह गइल बाड़ू हां ठीक बा प्रेम से बोलो सच्चे दरबार की तार बियाह जब होई त तारा बाराती खाली बजरंगे दल जाई हमारा बियाह है ना हम प्यार करो आ हा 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 ओ मेरा सेनो गांव के रखी है रे भाई रसेन गांव के काहे खाती हम रोके जाई सब हमार भोजारा में पूरी खाए होंगे सब कोई हम बियाह शादी में अच्छा कि ना सच बात को दे कि ना हो बमला हम लोग नहीं के डिलीट बमला ए माइक लेके जा तू बैठो करो अरे तो बहुत अच्छा मेरा कलाकार है थोड़ा खड़े हो जाइए भाई पगली के संगे एगो पगली के संगे कंट्रोल करे खातिर एगो पागलो रहेला बड़ा सुंदर कलाकार तनी भाई खातिर ताली बजा कर हमार दिल में रहे वाला हमार कृष्णा हई माइकवा तू ही ले लो ना ऐसे कि हमारा कहीं गांसत दिया जी सबके बैठ चुके प्रणाम कर देनी जितने भी दर्शक माता बहनों सबका जीवन है हाँ क्या कहते हम एगो देख सब कोई कहता मछली बेचे जी हम मछली हम ले भाई ना सबसे पहले एजू एगो माई के भजन गावा माई के हाँ दूर है हाँ चल खाना रहियो बाबा अब बैठल का नहीं जे ना ले जे खाना ना अच्छा ठीक है